हाँ, तो अटल भवन में हावन गा, जल्दी आ जा। चल, चल, 2 मिनट लागही, आतेच हों। 2 मिनट में आतेच हों। हाँ, हाँ, ले जल्दी आ। 2 मिनट कहा थे, देखबे ला, कल ना आधा घंटा, 1 घंटा लागही। तो समझ पकड़े ही मार डारथे, कहू के का? एक ठो वीडियो नहीं पा रहे, फिर जाके मुंह धोही। अभी तो हम मिनरल वाटर में नहाही, दू तीन गाय ब्रश करही, ओकर बाद में का का करही। अरे, फिर फेस लगाही, फिर ऐसे बाल करही, ओकर ना शरीर समझ मार डारथे। कौन जनी गा डौकी ले पा रहे हो? अतना कन डौकी मन नहीं लगाए, जितना कन ओहा लगाथे। ते जानत हस, नहाथे कैसे, खड्डा में घसर घसर के नहाथे। चल झूठा। तो ते बाथरूम में घलो कर जाथे, चेक करे? चेक करे नहीं, बाथरूम के बाहर में खड़े होथे तो नहीं देथे ना बात ब्रश के खड्डा के। अच्छा। अब क्रीम न देखबे तो कैसे लगाथे जानत हस? कैसे लगाथे? जैसे हमन वैसलीन मन ला लीम तेल लगाथे ना, हाँ। ओसने वो अपन मुंह में फेयर एंड हैंडसम क्रीम न लगाथे। तो चुप तो टूरा। अच्छा। तभे वो चेहरा है ना, भूरवा भूरवा दिखथे, को लागथे को रगड़ाई म करे हे म, ओला 3 दिन पूरा नहीं होइगा, वो फेयर हैंडसम लगात होई ते, हमला एक ठा महीना में पूर जाथे। ओला यो 100 रुपया के नाने में लागथे। कैसे करथस रे? तो कहाँ कहाँ में लगात होई होगा? ओ चेहरा म 10 फाइट नोनी लेकर मरी लोग मन से ही नहीं, ओ 10 का चेहरा में धोत हे, ओइच म लगात हे, तो कहाँ ले पूरी हो? तो उसमें तो 55 सेकंड में लगात होई, कुछ लगात हे, मुंह धो के फिर लगात हे, मुंह धो के फिर लगात होई। अगर मैं ओकर नाम से ओला देख के परेशान हो। तो मत को ठंड। ओला जल्दी फोन करना गा, ओकर बिना वीडियो नहीं बने, वो वही लेट करथे। कहाँ मेरे 2 मिनट तो कैसे हुआ? कहाँ मेरे लेना भैया लगाएगा? ले, ले, लगा, देखा तो रहा। एक नजर दिख जा। हेलो। हाँ, कहाँ मेरे भैया? ये देखा, 2 मिनट, 2 मिनट लागी, मस्त 2 मिनट। ये दे, तुमन तो दिख गया। ये दे, हाँ, गया। ले, जल्दी आ, जल्दी आ, तोर बिना कछु काम नहीं बनाते हमन के। हाँ, हाँ, ये दे, गया। तुमन तो दिखा था मोर में ले आते। हाँ, ले, ठीक है ता। देखे, 2 मिनट कहे रहे ना, दौड़त भागत आए हो, कुछ क्रीम पाउडर भी लगाए नहीं पाए। देख, देख, तो कत्ता कन पोत के आए क्रीम पाउडर ला, अउ नहीं लगाए हो कहा थे। ओ हाँ, उसने कथे। देख तो ओकर चेहरा में कतना कन उपके। ता चल ना, कोड़ा शॉर्ट वीडियो निकालो, पार्ट का कहे रहेंगे, आज निकाल देते हैं, बन जाती। आज के ला कैंसिल समझा, तुमन दोनों से बना दा, मोला लड़की देखे जाना है। कतका बेर ले अगोरे हन। अउ अभी यार नौटंकी हो गिस। नौटंकी करा थे सब है। 2 घंटा हो गिस, सोलह अगोरा थन। तो ए अतना टाइम के बाद में आवे, अउ हमन का कहा था उसके वीडियो नहीं बनाना है, का हमन फालतू आदमी है? लेना, जान जुआन देगा। आज ना मोर मूड ला खराब झन कर सच्चे। मोला ना आज लड़की देखे जाना है। अच्छा, अब तैं शादी करबे गा? त ऐसे कौन गाँव जात हस देखे? गाँव आऊ नहीं गा, बस स्टेशन जात हूँ। अगर कोई लड़की मोला पसंद कर लिही ना, तो ओकरे मैं साथ संवर के जात हूँ।